अयोध्या के राजा हाँ जी दशरथ जी हाँ हाँ एक दिन अपन शीशा में चेहरा निहार लिहले। अच्छा तनी मनी शांति बनाई सभे केहू हंसतो बहे में फिर बुझाई ना कि हम का कहते। तब का जब शीशा में अपन चेहरा निहरलन तो देखले जे कान के बार पाक गई ओहो आ मुंह के चाम झुराए लागल। हाँ जी तो काहे ना अपना जियते जी हाँ बड़ बेटा राम के अयोध्या के राजा घोषित कर। तब का गुरु वशिष्ठ जी से पूछलन कि गुरु जी बोली तनी पतरा देख के बताई कि हमार बड़ बेटा राम हाँ जी कब राजा बन सकता है। तब का गुरु वशिष्ठ जी पतरा देखलन तो कहले कि काल 10:15 बजे दिन में हाँ राम राजा बन जाए। बन जी कहले कि रजवाड़ा में हलचल मचवा दी, हाँ प्रचार करवा दी कि काल बिहने 10:15 बजे राम राजा बनी है। सबका ये बात अच्छा लागल हाँ लेकिन देवता लोग के अच्छा ना लागल। काहे देवता लोग ही सोचल कि यदि राम राजा बन जाई है हाँ जी ते धरती पर पपियन के विनाश के करी सब लोग मिल के माई सरस्वती भी जाके कहता का कहले हो कि हे मायम्बे हे मायम्बे हे जगदम्बे हे जगदम्बे अरे सुन लो मेरी पुकार बीच भंवर में पड़ी है नैया नैया मैया करो किनार कहीं मेरी नाव न डूबे कहीं पतवा न डूबे कहीं मेरी नाव न डूबे कहीं पतवा न डूबे कहीं मेरी नाव न डूबे कहीं पतवा न डूबे कहीं मोर नाव न डूबे कहीं पतवा न डूबे। देवता लोग माई सरस्वती से कहता का कहता मत पिता तू मेरे संगी साथ तिहारे माता पिता तू मेरे संगी साथ तिहारे बीच भंवर में पड़ी है नैया मैया करो किनारे बीच भंवर में पड़ी है नैया मैया करो किनारे कहे दीवारी मैं हूँ अनारी तुम ही पालनहार कहीं मेरी नाव न डूबे कहीं पतवा न डूबे कहीं मोर नाव न डूबे कहीं पतवा न डूबे। माई सरस्वती कहली की काम हमारा से हाँ जी ना यदि राम राजा बन जाई है हाँ हाँ तो हमें दिक्कत का बा? कुछ ना यदि अयोध्या के राजा रामे बन जाए तो दिक्कत का बा? कुछ ना फिर भी आप सब आग्रह लेके आई बनी हाँ हाँ तो हम प्रयास करतनी हाँ जी कि राम के राजा बने से कैसे रोकल जाई हाँ हाँ इहे प्रयास करे के बा। तब तो राजा दशरथ के दरबार में एगो दासी रहली जेकर नाम मंथरा रहा। माई सरस्वती बुद्धि फेर के हाँ मंथरा के नोट ढीला कर दिहली। हाँ जी 3 गो माई रहली कोशिला सुमित्रा और केकई। राम जी के सबसे बेसी मानने वाली माई केकई रहली। हाँ जी मंथरा के नोट ढीला कैली आ काम बिगाड़े खातिर मंथरा केकई के बाह पकड़ के देखी कैसे भड़कावती है। कैसे भड़कावत हो कि दगाबाज रानी जी देखी राम के राजा बने से रोकल जाता। हाँ जी एक खातिर मंथरा के नोट ढीला कइल गइल बा हाँ कि केकई के जाके भड़कावत रही। अच्छा अरे दगाबाज ये रनिया ए रनिया घिर रही हाँ हाँ कि तोहरो तोहरो अरे तोहरो तोहरो राजा जी हो गइले दगाबाज ये रनिया तोहरो राजा जी हो गइले दगाबाज ये रनिया अरे तोहरो राजा जी हो गइले
दगबा जय रनिया तोहरो राजा जी हो गइले दगबा रनिया ए माई के कोई पूछली कि हमार राजा का कोइले बड़े बोला बोला देखी पहिला बात भड़कावती है का हो कहतिया कि राजा चलले एगो चाल चाल अब भरत के भेजले ननिहाल राजा चलने बोला भरत के भेजले ननिहाल ए हा मंथरा कहते कि रानी जौन समझावत तनी बुझ जा बुझ जा न तो एक दिन दूध के माछी हो जाई हां जी कि राजा चलले एगो चाल भरत के भेजले ननिहाल राजा चलने बोला भरत के भेजले ननिहाल ए हा बिहन राम जी क्या बात है क्या बात है बिहन राम जी हो जाई है जय हो अरे युवा राजा ये रनिया ए रनिया कि तोहरो राजा जी हो गइले दगबा जय रनिया तोहरो राजा जी हो गइले दगबा जय रनिया बस माई के कोई मंथरा के कहली कि अरे घर फोरनी बोल बोल हमार राम राजा बने जा रहल बड़े हाँ जी ते हमारे के काहे भड़कावो तरे लोग खराब नहीं खे हाँ, कहत दरी का हो अरे कि लोगवा साच कहेला बानी बानी अरे लंगड़ी कुबड़ी औरी कानी लोगवा साच कहेला बानी लंगड़ी कुबड़ी औरी कानी खानी आ तीनों होली सहारा में खइबू मार कुबड़ो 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 तीनों होली सहारा में खइबू अरे मार कुबड़ो मार कुबड़ो आ यदि हमारा राम के प्रति भड़कइबे हाँ तो ले हजी भिया उखाड़ खइबू मार कुबड़ो उखाड़ खइबू मार कुबड़ो ले हजी भिया उखाड़ खइबू मार कुबड़ो उखाड़ खइबू तनी मनी बड़ी बड़ी के कई के मन में बात ढुकल हाँ कि आखिर निमन बात केहू कहे समझाई हाँ जी पूछली कि बताओ हमारा का करे के चाहिए बोल बोल कहतरी कि सुना याद करो वो दिन हाँ जी जब राजा दशरथ देवासुर संग्राम जीत रहलन हाँ जी तो तहरा के दूगो वचन देले रहले हाँ हाँ आज उस समय आ गइल बा रानी हाँ रानी कि मांग लो मांग लो न ते अयोध्या में तहरा के फालतू में गिनो तब का फिर कबो ना मिली तरह से ही से समझाओ तनी कि बताओ बोलो के कई पूछली कि हमरा का करे के चाहिए कह कह कहली कि सुनो पहले तो उनका से रूस जा रूस जा आ कोप भवन में ढुक जा ढुक जा राजा दशरथ तारा से इतना प्रेम कइले बड़े हाँ जी कि तारा के खोजत खोजत पहुंचिए जाए तब का यानी राम के राजा बने के तैयारी हो रहल बा हाँ राजा दशरथ देखो तारे की कुशीला बोलले बड़ी मरले बा सुमित्रा बोलले बड़ी हाँ जी आ के कोई नहीं खेलो कहीं खोजत खोजत कोप भवन में गइले गइले उजर साड़ी पहन के हाँ फाटल साड़ी पहन के हाँ जी बार बिखरा के बैठल बड़ी हाँ राजा दशरथ पूछत है का तो काहे बैठल हाय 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 अरे बाड़ू मनवा मारी अरे काहे बैठल अरे बाड़ू मनवा मारी बोलो बोलो अब बोल बबुआ के महतारी काहे बैठा बड़ू बनवा मारी बोल बबुआ के महतारी ए हा राजा दशरथ पूछत रे कि बताओ रानी तहरा के केहू बोलले बा बोलो
कहा अभी फैसला हो जाई। कहो राजा दशरथ पूछो तरीके कोई माई से, हाँ जी अरे कहो कौन राजा के राज से निकाल दी, कहो कौन राजा के राज से निकाल दी। अभी फैसला कर। अभी ये हो जाए। अरे कहो कौन प्रजावा के राजावा बना दी, कहो कौन राजा के राजावा बना दी। यदि तू ऐसे करबू तो लोग का कही का कही बोल कि देखी ताना, ए टेंगारी बाबा देखी ताना मरी हेरे तिवारी। जय हो तिवारी जी।